मुफ्ती साहब के YouTube चैनल्स को सब्सक्राइब कीजिए और इनके ताज़ा बयानात के जरिए अपने इल्मी, इस्लाही और फिक्री अबियारी करते रहें। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इरशाद है कि कुर्बे क़यामत औरतों की हालत ये होगी कि लिबास पहना हुआ है, लिबास पहनने के बावजूद उनके जिस्म पर लिबास नहीं है और ये सारी की सारी औरतें जहन्नम में जाएंगी। मुहद्दिसीन फरमाते हैं कि 3 किस्म की औरतें हैं। एक वो औरत है जो इतना तंग लिबास पहनती है कि जिसमें जिस्म की हायत महसूस होती है, जिस्म के साथ इतना लिबास चिपक जाता है जिससे जिस्म की हायत वाज़ेह होती है। और दूसरी किस्म की वो औरतें हैं जो आधा लिबास पहनती हैं, हाफ बाजू इस्तेमाल करती हैं, सलवार टखनों से ऊपर रखती हैं, हाफ लिबास, वो भी इसमें दाखिल हैं। और बाज़ औरतें लिबास इतना बारीक पहनती हैं जिससे जिस्म नज़र आता है, इतना बारीक लिबास होता है जिससे जिस्म नज़र आता है। तो ये 3 किस्म की औरतें इस हदीस में दाखिल हैं। और रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि ये औरतें जहन्नम में जाएंगी। आज हर मुसलमान इस मुआशरे को अगर देखे तो कलमा पढ़ने वाली मुसलमान ख़वातीन, उनकी यही हालत है। इन 3 किस्मों में से किसी न किसी किस्म का लिबास पहने हुए, तकरीबात में देख लें, शादी के मौके पे देख लें, खुशी की तकरीबात में देख लें कि मुसलमान औरत का लिबास कैसा है। तो कितनी सख्त वईद सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाई, जहन्नम की वईद सुनाई इन औरतों के लिए। आज मुसलमान ख़वातीन पर्दे का एहतमाम नहीं करती, ना भाई को फ़िक्र है, ना बाप को फ़िक्र, ना खामद को फ़िक्र है कि हमारे घर की ख़वातीन पर्दा क्यों नहीं करती, जबकि अल्लाह ताला ने कुरान मजीद में सिर्फ पर्दे के मुतल्लिक़, पर्दे के अहकाम के मुतल्लिक़ तो कई आयात नाज़िल फरमाई। पर्दे करने के मुतल्लिक़ अल्लाह ने 7 आयात नाज़िल फरमाई, सूरतुल नूर के अंदर और सूरतुल अहज़ाब के अंदर, कि जब औरतें घर से बाहर निकलें बअम्र मजबूरी तो उन्हें पर्दे का एहतमाम करना चाहिए। और फिर घर में रहते हुए भी पर्दे का हुक्म दिया कि हर वो शख्स जो गैर महरम है, ख़वातीन उनसे पर्दा करें। लेकिन हमारे मुआशरे से अज़ीज़ व क़ारब से पर्दे करने का जो निज़ाम है वो बिल्कुल ख़त्म हो गया। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम इरशाद फरमाया करते थे, अल-हम्वुल मौत, देवर मौत है। आप किसी को कहें भी देवर से पर्दा करना है तो वो इसको पता नहीं अजीब सा मसला समझते। सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमा रहे हैं कि देवर मौत है। हमारे निज़ाम में शरई पर्दे का जो तसव्वुर ख़त्म हो गया। लेकिन अल्हम्दुलिल्लाह कुछ घराने हैं जहाँ पे शरई पर्दे का अहतमाम होता है। हमारे पास पढ़ने वाली तालिबात अल्हम्दुलिल्लाह जब फारिग होकर जाती हैं, अक्सर तालिबात शरई पर्दे का अहतमाम की नीयत करके जाती हैं। अपनी दौरान तालीम ही शरई पर्दे का अहतमाम शुरू कर देती हैं। कज़नों से पर्दा, फूफी के बेटे से पर्दा, खाला के बेटों से पर्दा, मामू के बेटों से पर्दा, देवर से पर्दा। कितने गैर महरम रिश्ते ऐसे हैं कि जिनसे पर्दा ज़रूरी है, मुआशरा उसको समझता ही नहीं। जवान घर में बेटियां हैं और रिश्तेदारों का आना जाना है, उनसे तो ज़्यादा पर्दा ज़रूरी है कि जिनका घर में कसरत से आना जाना, उनसे ज़्यादा पर्दा ज़रूरी है। और उसके नुकसानात जो हमने इस मुआशरे में देखे हैं हमारी आंखों के सामने, कि जब घर के ख़वातीन को, बेटियों को, बहनों को पर्दा नहीं करवाया, उसका नुकसान क्या हुआ। आज तो घर से तो दूर की बात है, ट्यूशन सेंटरों ने तो वैसे ही
ہر چیز ہی ختم کر دی ہے. ٹیوشن سینٹر نے لڑکیوں کو ٹیوشن سینٹر پر پڑھانے والے کون ہیں؟ ٹیچر ہیں. مسلمان خود اپنی بیٹی کو ان ٹیوشن سینٹر کو چھوڑ کے آتے ہیں. کوشش کریں، تلاش کریں کہ خاتون آپ کو ٹیچر نہیں مل سکتی. جس کے دل میں درد ہے، جس کے دل میں یہ بات ہے کہ میں نے اپنی بیٹی کا تحفظ کرنا ہے، تو وہ ضرور اپنی بیٹی کے لیے اچھا انتظام کرے گا جس میں اس کا اسلام بھی محفوظ رہے، ایمان بھی محفوظ رہے. مخلوط نظام تعلیم نے اس وقت امت مسلمہ کا جو حال کیا ہے، اللہ تعالیٰ اس سے حفاظت فرمائے. مخلوط نظام تعلیم. تو یہ میں پھر یہی کہوں گا کہ باپ بھی بے حیا ہے، بھائی بھی بے حیا ہے جو اس طرح ٹیوشن سینٹر میں اپنی بہنوں اور بیٹیوں کو چھوڑ کے آتے ہیں. متبادل کوشش کریں. انسان جب عزم کرتا ہے اللہ تعالیٰ اس کے لیے رستہ نکال دیتے ہیں. یا تو آپ کے سامنے وہ واقعات نہیں ہیں کہ جو ان ٹیوشن سینٹروں سے یا اس نظام مخلوط نظام تعلیم سے جو حال ہوا ہے. اس لیے ہر باپ کی، ہر بھائی کی، ہر خامد کی ذمہ داری ہے کہ اپنے گھر کی خواتین کا تحفظ کرے، انہیں تحفظ دینا، انہیں پردہ کروانا، انہیں پردے کا اہتمام کی ترغیب دینا، ان کے پردے کا خیال رکھنا. اس لیے اللہ کے نبی نے فرمایا کلکم راعٍ، تم میں سے ہر شخص نگہبان ہے، قیامت کے دن اس کے متحدوں کے متعلق اس سے سوال کیا جائے. گھر کا سربراہ کون ہوتا ہے؟ باپ ہوتا ہے. الرجال قوامون علی النساء، ہم نے عورتوں پر مردوں کو امیر بنایا. تو اس مرد سے پوچھا جائے گا کہ تیری بیوی، تیری بہن، تیری بیٹیاں پردہ کرتی تھی؟ غیر محرم سے یہ نہیں کرتی. رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے بڑے سخت احکام ارشاد فرمائے. اس لیے کہ بے پردگی سے جتنی بے حیائی پھیلتی ہے کسی اور چیز سے نہیں پھیلتی. سب سے پہلی جو سیڑھی ہے وہ بے حیائی ہے. بے حیائی کی یہ بے پردگی ہے. تو ہم سب عزم کریں کہ ہماری گھر کی خواتین سے ایسا کام نہ ہو جو قیامت کی علامت ہی بن جائے. قیامت کی علامات میں سے ہے کہ قرب قیامت ایسی خواتین ہیں کہ جن کے جسم لباس باریک ہوگا، تنگ ہوگا یا ہاف ہوگا. تو اللہ کے نبی نے فرمایا یہ جہنم میں جائیں. اللہ تعالیٰ ہر باپ کو ہدایت نصیب فرمائے، ہر بھائی کو دے، ہر خامد کو ہدایت نصیب فرمائے کہ وہ اپنے گھر کی خواتین کا پردے کے اہتمام سے تحفظ کریں. آمین. Thanks for watching. Don't forget to like, comment, share.